नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। लिपांगु इलय् देय्‌या थीथी भूभागय् वःगु खुसिबाः व चलःपाखें लिच्वःलाःपिनिगु निंतिं विशेष योजना हयेगु सरकारया निर्णय। मंसिर 10 गते जुइगु प्रतिनिधि सभा व प्रदेश सभा चुनावया अनुगमन यायेत निर्वाचन आयोगं टोली छ्वल। भावी प्रधानमन्त्रीया उम्मेदवार थः जुइगु नेपाली कांग्रेसया नेता प्रकाशमान सिंहया दावी। थःपिं टुरिस्ट उम्मेदवार मखुगु ख्वप क्षेत्र नम्बर 2 या प्रतिनिधि सभा सदस्य पदया उम्मेदवार दमननाथ ढुंगानाया प्रष्ट। स्वनिगःया एकान्त कुना बाहेक मेगु थासं नं प्यचाः घःचाःया सवारी साधनया चालक अनुमति पत्र बीत यातायात व्यवस्था विभागया तयारी। व कलाकार ज्ञानेन्द्र महर्जन इसारा 85 दँया बैसय् मन्त। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। सरकारं लिपांगु इलय् देय्‌या थीथी भूभागय् वःगु खुसिबाः व चलःपाखें लिच्वःलाःपिनिगु निंतिं विशेष योजना हयेगु निर्णय याःगु दु। सिंहदरबारय् सोमबाः च्वंगु मन्त्रिपरिषदया बैठकं 2074 सालय् विशेष यानाः तराई लागाय् वःगु खुसिबाः व चलखं लिच्वःलाःपिन्त विशेष योजना हयेगु निर्णय याःगु खः। अर्थ मन्त्रालयं गुलि फु उलि याकनं योजना पित बीगु बैठक धुंकाः अर्थमन्त्री ज्ञानेन्द्र बहादुर कार्कीं जानकारी बियादिल। अथे हे बैठकं ग्रामीण पहुँच सुधार परियोजनाया निंतिं एसियाली विकास बैंकपाखें 100 मिलियन डलर त्याःसा ग्वाहालि कायेगु सम्बन्धी सम्झौताय् वार्ता यायेगु निंतिं वार्ता टोली नीस्वंगु दु। प्रस्तावित आयोजनां 16 गू जिल्लाया 384 गू किलोमिटर ग्रामीण सडक स्तरोन्नति यानाः कृषि उपजया बजार पहुँच सुनिश्चित याये फइगु मन्त्री कार्कीं जानकारी बियादिल। बैठकं रक्षा सचिवय् विनोद केसीयात नियुक्त यायेगु निर्णय नं याःगु दु। आजको मन्त्रिपरिषदबाट रुरल कनेक्टिभिटी इम्प्रुभमेन्ट प्रोजेक्टको लागि एसियाली विकास बैंकबाट 100 मिलियन अमेरिकी डलर ऋण सहायता प्राप्त गर्ने सम्बन्धी सम्झौतामा वार्ता गर्नका लागि वार्ता टोली गठन गरिएको छ। न्हापांगु चरणय् मंसिर 10 गते जुइगु प्रतिनिधि सभा व प्रदेश सभा चुनावया अनुगमन यायेत निर्वाचन आयोगं सोमबारनिसें टोली छ्वःगु दु। टोलिं चुनावया ज्याझ्वः सञ्चालन, व्यवस्थापन, मतदाता शिक्षा निसें आचार संहिताया नं अनुगमन याइ। न्हापांगु चरणय् चुनाव जुइगु 32 गू जिल्लाया 37 गू निर्वाचन क्षेत्रय् सहसचिवया नेतृत्वय् अनुगमन टोली खटे जूगु आयोगं धाःगु दु। चुनावलिसें सम्बन्धित फुक्क ज्या आः जिल्ला केन्द्रित जूगुलिं अनुगमन टोलिं निर्वाचन अधिकृतया ज्याकुथिया सहयोगीया रूपय् अनुगमन टोलिं ज्या याइ। युरोपियन युनियनया निर्वाचन पर्यवेक्षण टोलिं नेकपा एमालेया नायः केपी शर्मा ओलीयात नापलानाः चुनावया तयारी लगायतया विषयलय् च्यूताः तःगु दु। सिंहदरबारय् च्वंगु एमाले संसदीय दलया ज्याकुथिइ इमिसं चुनावया मतपत्रया विषयलय् खनेदुगु विवादबारे जिज्ञासा तःगु अन दीम्ह एमालेया पोलिट ब्यूरो दुजः विष्णु रिमालं जानकारी बियादिल। भेटय् एमाले नायः ओलीं सरकार व सरकारी निकायनं स्वच्छ व स्वतन्त्र ढंगं चुनाव यायेगु लकस दय्केत युरोपियन युनियनया निर्वाचन पर्यवेक्षण टोलीलिसे इनाप यानादीगु खः। टोलिं एमाले नायः ओलीलिसे पार्टीया संरचना दुने नं निर्वाचनया विषयलय् थःपिन्त सहलह ब्याकेगु लकस दय्काबीत इनाप यानादीगु दु। ओलीं थःगु पार्टी दुने निर्वाचनया विषयलय् सहलह ब्याकेत पंगः मदइगु विश्वास याकादीगु एमाले नेता रिमालं धयादिल। थ्वया न्ह्यः टोलिं सोमबाः हे प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवालिसे नं नापलाःगु खः। निर्वाचन पर्यवेक्षणको मामिलामा चाहिँ हाम्रो पार्टीबाट उहाँहरूलाई चाहिँ स्वतन्त्र ढङ्गको चाहिँ पहुँच हुनुपर्छ भन्ने कुरा गर्नुभयो। अध्यक्षज्यूले निर्वाचन तयारीको बारेमा, सरकारले गरेका कुराको बारेमा, हाम्रो पार्टीले गरिरहेको कुराको बारेमा ब्रिफ गर्नुभयो। उनीहरूको केही जिज्ञासा पनि थिए, अहिलेको ब्यालेट पेपरको कुरा इत्यादि कुराहरू थिए। हामीले यसमा धेरै अल्झिनुपर्ने कुरै थिएन, अगाडि बढ्दा हुन्थ्यो भन्ने कुरा हामीले राख्यौँ। नेपाल मण्डल समाचारया छकः दिपा दिपा लिपा ज्वनावयेगु जुइ। भावी प्रधानमन्त्रीया उम्मेदवार थः जुइगु नेपाली कांग्रेसया नेता उम्मेदवार प्रकाशमान सिंहया दावी। थःपिं टुरिस्ट उम्मेदवार मखुगु ख्वप क्षेत्र नम्बर 2 या प्रतिनिधि सभा सदस्य पदया उम्मेदवार दमननाथ ढुंगानाया प्रष्ट। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। नेपाली कांग्रेसया नेता लिसें येँ क्षेत्र नम्बर 1 या उम्मेदवार प्रकाशमान सिंह कांग्रेसया पाखें भावी प्रधानमन्त्रीया उम्मेदवार थः जुइगु दावी यानादीगु दु। रिपोर्टर्स क्लब नेपालं सोमबाः येँय् याःगु साक्षात्कारय् वय्कलं थः पार्टीया उपसभापति व सरकारया उपप्रधानमन्त्री जुइ धुंकू धयादिसें कांग्रेसया पाखें भावी प्रधानमन्त्रीया उम्मेदवार थः हे खः धकाः धयादिल। नेता सिंहं थ्व निर्वाचनय् सुयागु नं स्पष्ट बहुमत मवइगु नं दावी यानादिल। अथे हे वय्कलं येँया जनतातय्सं म्हगस इनिपिन्त मत मबीगु धासें ज्या याइगु पार्टी व नेतातय्त मत बियाः त्याकीगु दावी यानादिल। वय्कलं आधार मदुगु म्हगस इनिपिन्त भोट तयाः थःगु अमूल्य मत सितिकं मछ्वयेत नं इनाप यानादिल। काङ्ग्रेस त लार्जेस्ट पार्टी भएकै हो। र लार्जेस्ट पार्टी भएकै कारणले गर्दाखेरि काङ्ग्रेसले चाहिँ संविधान पनि जारी गर्यो र काङ्ग्रेसले संविधान मात्र होइन, अब यो संविधानलाई चाहिँ संस्थागत गर्नुको लागि नेपाली काङ्ग्रेस जस्तो एउटा चाहिँ सबै जनताको चाहिँ मन र हृदय चाहिँ जित्न सक्ने, पटक पटक जितिसकेको र काङ्ग्रेसको चाहिँ इलेक्टोरल हामी चाहिँ हिस्ट्रीमा चाहिँ हेर्ने हो भने बहुमतको सरकार त काङ्ग्रेसले नै बनाएको छ। ख्वप क्षेत्र नम्बर 2 या प्रतिनिधि सभा सदस्य पदया उम्मेदवार दमननाथ ढुंगानां थःपिं टुरिस्ट वा पाहां उम्मेदवार मखुगु प्रष्ट यानादीगु दु। रफा सञ्चार क्लब ख्वपय् सोमबाः जूगु साक्षात्कार ज्याझ्वलय् नवासें पुलांम्ह सभामुख नं जुयादीम्ह ढुंगानां ख्वपय् थःपिंगु राजनीतिक लगानी जूगु धयादिसें थथे स्पष्ट यानादीगु खः। विशिष्ट परिस्थितियात बिचाः यानाः पार्टीं थःपिन्त उम्मेदवारी ब्यूगु वय्कलं धयादीगु खः। प्रतिनिधि सभाया निर्वाचनय् पार्टीं येँ क्षेत्र नम्बर 2 लय् उम्मेदवार जुइत इनाप याःसां नं थःपिन्सं हे ख्वप 2 यात हे ल्ययागु धकाः धयादीगु खः। 23 दँ ति लिपा राजनीतिं वयागुलिं देशय् आः खनेदुगु राजनीतिक फोहोर सफा यायेगु धकाः धयादीगु खः। कुनै पनि स्वतन्त्र दिएन दमन ढुङ्गानाले भन्नुहोला, त्यो हुनै सक्दैन। तर त्यो पर्यटक उम्मेदवार हो भने तपाईँलाई नोक्सान हुन्छ है। मैले चाहिँ त्यो चाहिँ नभनिदिनु। अथे हे एमालेया उम्मेदवार महेश बस्नेतं ख्वप राजधानी लिक्क च्वंगु जिल्ला जूसां नं विकासया खँय् ल्यूने हे लानाच्वंगु धकाः धयादीगु खः। ख्वपं समग्र विकासया निंतिं एमाले हे सक्रिय जुयाच्वंगुलिं वइगु निर्वाचनय् नं एमालेयात त्याकेत मतदातातय्त नं वय्कलं इनाप यानादीगु खः। रामनाथ आचार्य, लेखनाथ न्यौपाने जस्ता नेताहरूलाई हामीले जिताएर पठायौँ। गणेशमान, कृष्णप्रसाद भट्टराई, गिरिजाबाबु पछाडि जगन्नाथ आचार्यको त्यो खालको हैसियत थियो। तर उहाँले त्यो पहुँचलाई भक्तपुरको विकासको निमित्त पहल गरेर त्यसलाई समृद्ध भक्तपुर बनाउने कुरामा पहलकदमी हुन सकेन। एकीकृत राप्रपा राष्ट्रवादी व नेपाली कांग्रेस वीपी दथुइ चुनावी गठबन्धन जूगु दु। सोमबाः येँय् पत्रकार सम्मेलन यानाः निगुलिं पार्टी वइगु केन्द्र व प्रदेशया निर्वाचनय् कार्यगत एकता लिसें निर्वाचन लिपा पार्टी एकीकरण यायेगु जानकारी ब्यूगु खः। राप्रपा राष्ट्रवादीया नायः डाक्टर प्रकाश चन्द्र लोहनी प्रत्यक्ष जनतापाखें निर्वाचित प्रधानमन्त्री व राष्ट्राध्यक्षया रूपय् राजसंस्था जुइमाःगुलिइ बः बियादिल। लोकतान्त्रिक गठबन्धन व वाम गठबन्धनया वैकल्पिक शक्तिया रूपय् राष्ट्रवादी व प्रजातन्त्रवादीतय्गु गठबन्धन जूगु थासय् डाक्टर लोहनी वइगु निर्वाचनय् जनतां उचित थासय् हइगु दाबी यानादिल। यो यात्रा हामी दुई दल बीचको एकता गर्ने सपोर्टको नयाँ सुरुवात हो। अथे हे नेपाली कांग्रेस बीपीया सभापति हरिबोल भट्टराईं विकसित लोकतान्त्रिक व वाम गठबन्धनया छुं नं औचित्य मदुगु जिकिर यानादिल। नुगःचुया चाल म्हो जुयाः आकाझाकां नुगःचु हे बन्द जुयाः मनू सीके मबीत पेसमेकर तयेगु ज्या आः भ्वंतया शिर मेमोरियल अस्पतालय् न्ह्याःगु दु। नुगःचुया वासः यायेगु ज्या यानाच्वंगु अस्पतालय् आः पेसमेकर तयेगु ज्या न्ह्याःगुलिं उकिया निंतिं येँ हे वये म्वाःगु जूगु दु। अस्पतालय् कथं नुगःचुया चाल आकाझाकां बन्द जुयाः मनू सीगु खतरा आः भ्वंतय् दइ मखुत व आः पेसमेकर नुगःचुइ अःपुक तये फइ। उकिया निंतिं ल्वगियात बेहोस तकं याये म्वायेक जुइ। नेपाल मण्डल समाचारय् आखनं छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। स्वनिगःया एकान्त कुना बाहेक मेगु थासं नं प्यचाः घःचाःया सवारी साधनया चालक अनुमति पत्र बीत यातायात व्यवस्था विभागया तयारी। कलाकार ज्ञानेन्द्र महर्जन इसारा 78 दँया बैसय् मन्त। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः ल्यं दनिगु समाचार। यातायात व्यवस्था विभागं स्वनिगःया एकान्त कुना बाहेक मेगु थासं नं प्यचाः घःचाःया सवारी साधनया चालक अनुमति पत्र बीत तयारी याःगु दु। थुथाय् स्वनिगःया ठुलो भर्‍याङ, चाबहिल व ख्वपया जगाती निचाः घःचाःया पांग्रे सवारी साधनया जक चालक अनुमति पत्र बिया वयाच्वंगु खः। प्यचाः घःचाःया सवारी साधनया चालक अनुमति पत्रया लागि ट्रायल सेन्टरया टेन्डर प्रक्रिया अन्तिम चरणय् थ्यंगु विभागं धाःगु दु। यातायात व्यवस्था विभाग चाबहिलया शाखा अधिकृत गणेश पोखरेलं स्वनिगःया थीथी थासय् लाइसेन्स वितरण याःगुलिं सर्वसाधारणयात अःपुल धकाः धयादिल। वय्कलं लाइसेन्स बीगु ज्यायात अझ विस्तृत यानाः न्ह्याकेगु योजना दुगु जानकारी बियादिल। यातायात ज्याकुथि स्वनिगःया थीथी थासय् सवारी चालक अनुमति पत्रया लागि काइगु ट्रायलया लागि निजी ट्रायल सेन्टर बालं कयातःगु दु। यातायात ज्याकू चाबहिल कचाया ट्रायल जुयाच्वंगु नेपाल ड्राइभिङ सेन्टरया प्रमुख नकुल नेपालं सरकारं क्वःछिनातःगु मापदण्ड कथं हे ट्रायलया व्यवस्था जुयाच्वंगु धयादिल। यातायात व्यवस्था विभागं छुं छुं थासय् धाःसा निचाः घःचाःया, छुं छुं थासय् धाःसा सवारी साधनया ट्रायल परीक्षाया लागि कोटा क्वःछिनातःगु दु। गुकिं यानाः लिखित जाँचय् ताःलाःपिनिगु पाः वयेत छवाः सिबें अप्वः काइगु खनेदु। येँया फम्पी जूसें मकवानपुरया कुलेखानी हेटौँडा थ्यंकः वनीगु लँपुइ थ्व लच्छि गाडी न्ह्याके मबीगु जूगु दु। लँय् पिच यायेत्यंगुलिं गाडी न्ह्याके मबीगु सडक विभागं धाःगु दु। फम्पी कुलेखानीया विकल्पय् दक्षिणकाली ल्यूनेया सेसनेरी कुलेखानी लँपु जुयाः वने फइगु ट्राफिक प्रहरीं धाःगु दु। संकिपा ख्यःयाम्ह कलाकार ज्ञानेन्द्र महर्जन इसारा 85 दँया बैसय् सोमबाः सुथय् मन्त। ताःईनिसें दमलोचं कयाच्वनादीम्ह इसारायात स्वन्हु न्ह्यः पाटन अस्पतालय् भर्ना याःगु खः। वय्कः सोमबाः सुथय् पाटन अस्पतालय् मदुगु खः। वय्कलं ग्वंगः क्वसः, उलिचिया बाखं थुलिचा, लुँयाम्ह झंगः, लिधंसा लगायतया आपालं नेवाः संकिपाय् म्हितादीगु खः। वय्कःया अन्तिम संस्कार यलया नखुइ सोमबाः हे जूगु खः। मखु हो, थ्व नेपाल मण्डल ला कि छु हो? मनू छम्ह हे मरु बा। मनू जक मरु धयां, अझ खिचा तक हे मरु हो। गन हेँजः दु ला कि? हेँजः नं वं। हेलो, सु, सुरज ला? ए, जना भवेन खः। नेवाः मिसा दबुलिइ न्हापांगु बुँदिं हंगु दु। देय् न्यंकया मिसातय्त संगठित यानाः थीथी खलः पुचःया मिसातय्त नेतृत्वया विकास यायेगु तातुनाः नेवाःतय्गु राष्ट्रिय संगठन नेवाः देय् दबूपाखें दच्छि न्ह्यः नेवाः मिसा दबू नीस्वंगु खः। माननीय रक्षामन्त्री भीमसेन दास प्रधानं त्वाःदेवाय् मत च्याकाः ज्याझ्वःया उलेज्या यानादिसें नेवाः मिसा दबूया लुमन्ति पौया विमोचन यानादीगु खः। ज्याझ्वलय् येँ महानगरपालिकाया उपमेयर हरिप्रभा खड्गी, पूर्व राज्यमन्त्री तीर्थराम डंगोल, पूर्व सांसद राज्यलक्ष्मी श्रेष्ठ, संस्कृतिविद् डाक्टर चुन्दा बज्राचार्य, नेवाः देय् दबूया नायः नरेश ताम्राकार लिसें थीथी पाहांपिनिगु नं उपस्थिति दुगु खः। ज्याझ्वलय् नेपाःया न्हापांम्ह मिसा चाया वैज्ञानिक दिव्यलक्ष्मी बज्राचार्य व अर्थशास्त्रय् दकलय् न्हापां विद्यावारिधि यानादीम्ह मिसा नापं राष्ट्रिय योजना आयोगया न्हापांम्ह मिसा दुजः डाक्टर पुष्पा श्रेष्ठयात हंगु खः। अथे हे नेवाः मिसा दबूया नायः रश्मिला प्रजापतिया नायःसुइ जूगु ज्याझ्वलय् रत्नदेवी प्रजापति सिरपाः नेवाः मिसा दबूया न्वकू कस्तुरी श्रेष्ठयात लःल्हाःगु खः। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। लिपांगु इलय् देय्‌या थीथी भूभागय् वःगु खुसिबाः व चलःपाखें लिच्वःलाःपिनिगु निंतिं विशेष योजना हयेगु सरकारया निर्णय। मंसिर 10 गते जुइगु प्रतिनिधि सभा व प्रदेश सभा चुनावया अनुगमन यायेत निर्वाचन आयोगं टोली छ्वल। भावी प्रधानमन्त्रीया उम्मेदवार थः जुइगु नेपाली कांग्रेसया नेता प्रकाशमान सिंहया दावी। थःपिं टुरिस्ट उम्मेदवार मखुगु ख्वप क्षेत्र नम्बर 2 या प्रतिनिधि सभा सदस्य पदया उम्मेदवार दमननाथ ढुंगानाया प्रष्ट। स्वनिगःया एकान्त कुना बाहेक मेगु थासं नं प्यचाः घःचाःया सवारी साधनया चालक अनुमति पत्र बीत यातायात व्यवस्था विभागया तयारी। व कलाकार ज्ञानेन्द्र महर्जन इसारा 85 दँया बैसय् मन्त। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।